देखो महारानी, अब विलंब ना करते हुए शीघ्र मुझे भिक्षा दे दो और उसके बाद मैं इस महल में रहने के लिए तैयार हूँ। क्यों नहीं? हेलो एली हबा क्यों नहीं? अली हबान बाबा ए याद में के दीन हो महल में। ए खुशी महल सा दियावान बाबा हम जाबा ही कच्चा महल में। जोगी जानू भी भिक्षानु जोगी। यादू दीन हवा हो बाबा रोज हाथ हेलो, अब मैं यहाँ से जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ। हाँ, आलोक निरंजन। ए हो बजावला एरा जोगिया फूकलकै की हो महारानी जी? अरे बच्ची तंग भए गेलै गे मैयो। ए महारानी जी, महारानी जी, ए ई गोर गोर ठंडा लागै छै हो। महारानी जी, हाँ हो आगे मैयो गे। की कनिए गोरे एगो ठार लागै छै हिन्ना, गर्मी लागै छै। पान का दाम गेलो गे। ए ओ दाम गेलो आनै छै हो, दाम हेरा भीतरी आबि छै। ए महारानी जी, ए ओ यहाँ मक्खी उड़बै छै। हँ, ई बेचारे हैं कोन चीज करै छै? ई मरलो थोड़े छै, ओ भूख करै छै। ए जोगियन जोगियन फुकले छै। हँ, बुढ़िया बोलबै छियौ गे, बुढ़िया गे। बेटा अगर पचर गिरलो गे। तर गे बुढ़िया, तर गे। क्या हुआ बेटा? अरे ये दादी। हाँ पुत्र। कोठी भंगलो। क्या? कोठी भंगलो। बिल्कुल मैं नहीं समझा। मकई वाला कोठी गे। क्या? अगर तोरा पुतहुआ हुआ जगिया फुकल को गे। अरे बाप, पाँच का दाम चलेगे। क्या हो गया तुम्हें? अरे उठते क्यों नहीं? हम हम कौन, हम हम कौन है चौकी ई? अरे अरे मैया गे। अरे मंत्री बेटा, जोगिया किधर गया? गे दलपुरी संगतो गे। गे दादी गे। अरे बाबू, जगिया पान दगा फुकल को गे। अरे क्या हो गया तुम्हें? दादी का। हाँ मंत्री बेटा। हमरा आँखि से लोर बहते बहते रुकि जाइ छौ गा, सुखे लोर गिरै छै गे दादी। हाँ पुत्र। जोगिया के बोलबै छियौ, जोगिया जोगिया फुगलो छौ। हाँ। जोगिया जरा फेरू फुकबेबो। ठीक है, फौरन बुलाओ उसे। जोगिया किना भागलो छै? हँ पछमार ई बहिन छना, देखियौ चूल्हा के भट्टी ने राखले छियै डिब्बा ये। जोगिया हूँ नहि नहि चल जाए। ओ जोगी बाबा हो रे जोगिया रे, बहिन छना खटिया पौआ वाला रे जोगिया है जे, आइए आइए इधर हो रे जोगिया। आलोक निरंजन। जय बाबा गुरु गोरखनाथ। ए बहिन छिनरा जोगिया नहीं के मास्टर साहब। हैं? तोन जोगिया नहीं को। गाली तुम किसे दे रहा? तोरा बहादुरी दै छियै। हाँ। अच्छा। तोन जोगिया नहीं को। क्या हुआ? अब हमरा किन भए गेलौ ये। हुआ क्या? तो छीन रहा बाप बाबा को। हैं? रुक जा, अभी मैं तुम्हें प्रमाण देता हूँ, ऐसा दूंगा। हमरा शराब नहीं, हमरा शराब नहीं दो। जोगी बाबा बताइए, महारानी जी के हाथों से भिक्षा भी ले लिए। हाँ। आगे से भिक्षा लिए, पीछे से फूक दिए हो। हट! अरे हम नहीं फूके हैं उसको। तब तब हम फूकला छिए। हाँ। अरे मैंने उसे अपनी नजरों से देखा। हाँ। जब वो भिक्षा दिया जे तो वो उसके दिमाग में अपनी पति की वियोग का दर्द ओहो बढ़ गया। ये महारानी अपने आदास को खो बैठी है। खो बैठी है। इस समय वो क्या मर गई है? बिल्कुल, वो मरी नहीं चेक है। कीजिए, चेक कीजिए। ये जो आए आवरी फूक यहाँ, देखिए दादी लाठी का ये आवरी फूका था, आवरी तो फूका है को। अरे बेटा। अरे अरे फूक, अरे फूक नहीं रहा हूँ। अरे जाए नो डराव देबो जगह तोरा झरे। अरे बेटा, मेरी हाँ, बहू बाप। को क्या कह दिया तुमने, वो बेहोश पड़ गया है। माँ। हाँ पुत्र। मैंने इसे कुछ नहीं किया हो। तब क्या किया है पुत्र? बल्कि ये कोमा में चली गई है। क्या, मेरी बहू कोमा में चली गई? हाँ। इसके जगह बताइए, अगर ये कोमा में है ये तो महल में कुछ करेगी नहीं। बिल्कुल नहीं। ये बदबू देगी हो। वो कभी बदबू नहीं दे सकती है। इसको रखेंगे कैसे? उसका रखने का भी उपाय बताता जी हूँ। बताइए जोगी बाबा। इसके साइज का, साइज का, यानी कि 3.5 हाथ। ओ 3.5 हाथ। उसके साइज का तुम काट का बना लेना कोई संदूक। ओ काट का बक्सा हो। हाँ। ये तो कमा रहे भाई इस बताइए। और वो उसका उपाय और बता रहा हूँ। आगे क्या करेंगे जोगी बाबा? आगे गाय जो होता है लक्ष्मी होता है। और गाय, गाय के गोबर से चारों तरफ पोत देना। ओ आखिरी गोबर को चौका हो। हाँ। जो ठोक उठो नहीं रहा। बिल्कुल नहीं। वाह वाह, लूर से खिला। और उसमें सरसों का तेल डाल देना। की करबे, दल पूरी संगबे हो। सरसों के तेल में चाहे लाश को तुम 10 दिन क्यों 10 साल रखो, वैसे बरामद रह जाएगा। ओ बदबू नहीं देंगे। बिल्कुल नहीं। अगर इसको काट के बक्सा में बंद कर देंगे। बंद कर दो। जैसे जैसे हम शराब से हाँ मुक्त होकर वापस आऊंगा जी, उसी समय मैं अपने हाथों से इसे जीवित कर दूंगा। ओ तो कोमा से आप बाहर कर लेंगे। हाँ। लेकिन जोगी बाबा इस समय आप यहाँ से जाइए, हम जा रहे काट का बक्सा बनवाएंगे। क्यों नहीं? और इस राज रानी महारानी जी को काट के बक्से में बंद कर देंगे। मैं यहाँ और रख देंगे बाहर किसी कोने में। ठीक है। जाइए जाइए जोगी बाबा। माता जी। हाँ मंत्री बेटा। आवत आवत रह आए दिन से खिचड़ी खिचड़ी चोखा तोरा बंद भए गेलो। क्या मेरा खिचड़ी चोखा बंद हो गया? अब हम मर्दना भए चूल्हा नहीं अनबारबो के। क्या एक दिन जलाने में तुम्हें क्या हो जाएगा? इना सुन ना। हाँ। आवा आए तो 13 दिन सत्तू पीबिहे। क्या? तो सत्तू पीबिहे। हाँ। हम हम चौको जाके झाल मुड़ी खाएबो। ठीक है चलो इसको। अरे उठैयो का। ये दादी। हाँ। हम कहिए मौगी नहीं उठैले छियै का। आज भर उठा लो बेटा। किन्ने पकड़ियो गे दादी, ऊपर में पकड़ियो नीचा में का। आगे मुर्गी ना का, आगे महियो गे, आगे भारी लागे छै गे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। तोहरे सा सतिया का सती होगे घर की रहती गे जात हमार। प्यारा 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 प्यारा। होगे गोरकी रहती गे जात हमार लइके पराते तोरा तोरा पे यती हो लइके पराते तोरा तोरा पे यती हो अरे भी हम मांगिया तार ये गोरकी अरे भी हम मांगिया तार अरे सा सदिया का होगे गोरकी जात हमार आगे के गे का आगे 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 गे कथावे गे करिया आगे आगे देखावे गे कारिया आली छे आगे भाग ले मचलिए गे मैया नगरवा नगर राना गे आहा आइए दोस्तों, अभी अभी आप लोग देखे शानदार सीन और सीनरी। अब देखेंगे कल्याणनगर की रहने वाले राज रानी बीरमावती राज दरबार में पेश हो रही है और देखेंगे हमारे कंपनी निहार कृष्णा प्रदेश डांस पार्टी के माध्यम से अगला सीन और सीनरी। क्या बात है, आइए सीन रेडी।